윤희 씨. 아니노 아니노. 아이고 벌벌이네. 너 이제 언제 이제 내가 도 미라고 너 이제 없나 건 나고. 이제 근데 내가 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 누가 유닛이? 아니노 아니노 보스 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 모랑 질러 힐 후랑 그래 호이롱 아마 칼라 아무 탈라 스모클로 스모 아니 아니 내가 이도 넘 붙은 게 존 라떼고 존 라떼고 존 라떼고 이야 나 마이 아니 이게 얘는 뭐 로 후랑 가봐 아마 후랑 아 거기게 너도 오게 너 왜 임실할게 야래 실라노 야로 다시 뷰 포점 한게 뭐냐 아이 파임으로 봐 맹사비 파임으로 제 파임으로 커피 존재 뭐다 뭐 아니지 랭비다 야로 아니 스트레타 타오르즈 좀 야가더라 슬램비지 슬램비 노 비나 붙어로 노 비나 붙어 마카다 레이코 마카 뭐이 얌칭 이거 마카 로이 레이코 유 마카다 원 슬램비 디영오 다이크 비르노 아, 시 좋다. 이거 阿曼雷哥，阿曼雷，罗呢？西罗尼哥，我马个呢？不是嘞。 부슬라 또 뭐 부슬라 랑 나이스 공사도 뭐 스쿼럼들래 슬림 낙들 낙들 조금 조금 밀레이고 밀레이고 모이면 더 밀레이고 야 이거 좋냐 이거 좋냐 이거 아시 부스다 오늘 부터 우제 야. 아니 야비 아이 왈리
चलो पुछ तो मबांग जी नम गए नम काय वाद लेके जी वाल्ड वाल्ड चलो ए काय दैनो वाय में चलो चलो थेंगो असि थेंगो छत छत नमो नति ए मी दो हान नमो छत आइ जोन जंग की जोन दादी जोन ताई बा आइगी सि ताई बा मी दो काले के खंगी द्रे बा खंग द्रे बा शायद ही बंद मार दो चलो मज जा भी राइट सुन थारो आइ जोन दादी यानी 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 कन गए सिगे गो आ दले हम दे माल इसको के हम दा दो कनो यार चंगो चंगो आम का सिंदर या बन चलो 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 आई दी गे गाड़ी पाबे आ तो गाड़ी पाई तो जे गाड़ी पाबे आ ओ सिले रे मो सिले रे वॉच आउट हे हे लेबा के ये देखो इरो छे बो स्मोक पिरो स्मोक पिरो स्मोक पिरो छे स्मोक छे स्मोक मोरी सा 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 ओम सा तो ये ये खुल रे चलो असि पुछ तो छे ले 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 मखा तो ले सीधे बोल मंगे लो सीधा नुंग दो यो ओके निकाबे निकाबे चलो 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 दोने छे सीगे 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 मोटा दो स्मोक पिरो स्मोक पिरो स्मोक पिरो वॉच आउट छे स्मोक मोचे स्मोक था रे था रे सीधा एक नाक से ओए कल्लो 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 कमांडो स्मोक था दरो स्मोक था दरो स्मोक आउट दे स्मोक स्मोक था दरो ने ना केनो हेलिक्स सीधा स्मोक था दरो कदा नो किमिया में अदना कंदा मचा से अदना कंदा मिया में नम जाय रो सि नम जाय रो कहनो आ दु नम जाय चलो नम नम रो ले चलो आके चलो आके चलो रो ले रो ले 1-0 तंगे को या रो तंगो जुंग में से लेंगो चंगो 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 रो नी नो नी ऐ सी कर जा नोरे कलो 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 इजी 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 कन इजी इजी कन कलो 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 ना को सिटी लो तो इजी इजी कन निको सिंग लो आसीगा मिंगो वाली को आसीगा मिंगो चिकन निको इजी इजी कन निको ना को लास्ट में नती लास्ट कैन में लास्ट में ने लास्ट में